के नजर के जात ले नो हे राजा। थाई एप्पल बोइर हरे ना, मुसवा कांटे, मतलब कइसे बता। संगवारी मन ला जोहार, राम राम। मोर नाम गीतेश कुमार देशमुख हे अउ मैं हा अंडा क्षेत्र के रहवइया हूँ, दुर्ग ग्रामीण। अउ मैं खेती किसानी करथों, तो मोर ब्लॉग में आप मन के स्वागत हे। ये मोर पहली ब्लॉग तो नो हे, लेकिन एकर पहली बनात रहेंव, लेकिन अब एला मान सकथो आप मन, काबर कि अब मैं हा कंटिन्यू ब्लॉग डालहूँ। एक आध दिन आड़ हो जाही, तेकर बात अलग हे। अउ मोर पिक्चर के हीरो मैं खुद रहूँ। तो अभी मैं हा जात हूँ अपन बाड़ी, तो आप मन ला जो है बाड़ी दिखाहूँ। हमर मन का 2 एकड़ खेत हे अउ 1 एकड़ रेगहा जो है लेथन। तो वहाँ जो है अभी धान बोआ हे, तो वही ला जो है मैं देखे ले जात हूँ। फाइनली जो है मोर गाड़ी तैयार हे, जेकर खिटिर खाटर जो है, अरे बाप रे, आजा, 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 आजा। ए भैया, हमर घर सगा आगे। तो चल यार, खेत घूम के आबो यार, यावन। ए हरे भैया, इंस्टाग्राम जोहार छत्तीसगढ़ जो है चलाथे। कइसे हस? बढ़िया। बढ़िया? हाँ। तो काली कब यार, कइसे? काली मैं हा बिजी हो गया, भाई नहीं कहाँ होता। एकर बर आने वाला टाइम में अभी लड़की खोजना हे, कुर्मी लड़की। कहाँ जॉब करथस बता? आप मन के जिहाँ आशीर्वाद रही, वहाँ जाओ। अरे सुन ना, नहीं, कहाँ जॉब करथस? टाटा आटोकॉम प्लास्टिक डिवीजन, पुणे, महाराष्ट्र। पेमेंट बता, पेमेंट। पेमेंट बताना जरूरी हे? हाँ, बता ना। अतना कमाथों कि पाल सकथों। तो है नहीं। गरिमा, हमन ना खेत ले आवत हन, ठीक हे? चल। दीदी। चल, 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 चल। तो ये हमर जो है खेत के आखिरी हे, लेकिन हमर खेत हे वो दे आखिरी में चार पांच खेत नजर के जात ले नो हे राजा, नजर के ऊपर वाला रहे, मतलब आमा पेड़। तो खेती बाड़ी में बहुत ज़्यादा जो है परेशानी होथे, मतलब सब्जी बोथन तेकर सेती, मतलब गर्मी दिन में ज़्यादा दिक्कत नहीं होय, बारिश में तो हम सब्जी बो ही नहीं सकन। तो चल सगा ल घलो आज खेत घुमा देथों साथ में, आज के याद हो जी कइसे अमन? नवा कपड़ा पहन के आवा संगवारी, देखने आ रहा हूँ थे मोला। सुन ना, सुन ना, तो ये कामे हंसते हैं? नहीं, टू व्हीलर। नहीं, नहीं राजा, वहाँ पुणे से कहा कामे आ? ट्रेन सीधा बुकिंग। अच्छा। जाए के बस बुकिंग। ते कहा फ्लाइट में आस की? फ्लाइट बुक कर रहे तो यार, ये बना लखवा के इसने मोर छुट्टी पर। अच्छा। छुट्टी अप्रूवल नहीं करिस मोर। फाइनली हमर खेत में जो है पहुँच गए न। ये हरे हमर खेत के जान बान शान, लेकिन फरे नहीं हे कनक केला, जानो आप मन ह। अभी एक एक कनिक फर दिखत हवे नरियर में। अब ये हमर छोटे से कुंदरा झाला। अब ये हरे हमर ट्रैक्टर, जेकर अभी बैटरी वैटरी सब निकल चुके हे, अभी गाड़ी बिगड़ चुके हे। अउ एती ले आहे ट्राली, जे 20,000 के हरे, अउ संग म कूलर घलो हे। ये बांस जो है ले रहेन अपन हा खीरा के मड़वा बर। चला राजा एती। तो ये जगह है अपन के खेत, ये वाला मन हरे, ये दे 2 एकड़ असन, ये दे 1 एकड़ अधिया रेगहा वो वाले लेथन। अउ एक ठो प्लानिंग है, आप मन ला बाद में बताहूँ मैं हा। ये वाला जो धान हरे वो हरे कावेरी 460 है ना, अउ ये में बहुत मुसवा कांटे हे, इतना मुसवा कांटे हे, मतलब कइसे बताओ कितना मुसवा कांटे हे, भयंकर कांटे हे। अउ ये मा जो है पानी फोड़ रहेन मुही वगैरह। हमर खेत के वो जो दिखत हवे वो जगह जो है हमर बोर पॉइंट है, ये अंडरग्राउंड हो है पॉइंट। अउ ये जगह जो है बिजली हवे, वो जो है हमर खेत के नींबू पेड़ है, अउ थाई एप्पल पेड़ जो है बेर के वो हद्दे कर हवे, जेमे अच्छा खासा फल लग गए है। ये है हमर थाई एप्पल बोइर हरे। जबरदस्त, जबरदस्त फल लग गए यार, देख ना यामन, एक नंबर है ना। तो ये ना अभी एक साल होए यामन है, हाँ। बाकी अगले साल जबरदस्त बढ़ाना है फ्रूटिंग भी। तो फाइनली जो है हमन ह खेत घूम गए ना, पसीना पसीना हो गए। दे साला साहब ह बिरेझर से आए हे। तो एती जो है अपन के धान एकदम रेडी है, 20-25 दिन में मान के चले लुआ जही, अच्छा खासा है, थोड़ा बीमारी टकराए रहिस हे। तो आज के ब्लॉग ला जो है मैं यहीं तक समाप्त करत हूँ। आप मन ह मोर से जुड़ सकथो, खेती बाड़ी, गाँव के तीज तिहार, सबो चीज ला जो है यादगार पल जो है बनाबो। तो बने रहो मोर साथ। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।